गतिया मालिक बहु का सोचा था अपने आप के ए रारो निहुर के ना रोप भगा देलो छीन छान के जलेबी ले ले आयो मालिन के देता दूध को हमरा के एगो ले ना हो आ ये कुल खाते हम जांगे यो पे खाको हां के वन हिया रे बिचुलिया घाती ही आवत रही कूदत पाना में ढक लेखा बुनी में ऐसा बिजली तड़कल की मार दस तेरू राग रहा कई बू जबेली तू का खो बहिला बता तारे याद में उसमें चू बना देलस हम सोचे नहीं हमू मजेती बमलो बना दी खाना हो जेती हमू के लिए देखा कितना सुंदर सुंदर जबेली मालिक हाँ अरे भाई माया पूरा जलेबी टूट गया क्यों रे अरे बचाओ हो बाबू अरे अरे जलेबी काटा अरे पापा अरे बाबू मंगला हाँ मैं पगली आइली रे पगली के धान रोपे न ए नती उ कहत यार हम शंकर के पतो ट्रैक्टर पर झूल के पता ना कहां गइल बिया उ त हमसे कहलस कि जाते धान रोपे इहो तू जाय देला ह त का करी हम तोर मेहारे तू समझाऊ ओके हम समझावत थक गइल हई कहनी कि तोरा जहां जाए के बा तहां ते जो हम छोड़ देनी है दो गाला कुकुर उहो कुतिया जा खोजा हम ना जाए खोज कहां गइल बे रोपे धान तार माइन भी कथि है रोपनी शैतान के नाम में शैतान हाजिर अब रोपनी खैनी से ना मिलल बेटा जब दाना नहीं मिले जलेबी ला तो चार में 5-7 ता कहां से एगो खोले रही 4-5 गो बचे ले तू चीन का पहुंच गई चीन में स्टोचिया खा लेला सा चीन से जलेबी लेके आवत रहली चीन में केहू के छीन के जलेबी लेके आवत रहली हां लो पनिया के हमके एगो दे रहे हम ना लो पले लखी त के खा गइला हां मैं एगो अरे भोसड़ी खाए के है तो जलेबिया स्पेचू कहां स्पेचू है ओए जे बिचुरिया अच्छा ए भोसड़ू कहिए के बनाल बा स्टेचू मूर्ति है हां हम का ले ले एक ही झक मार बता दूध कैसे चला चला मंगा के मजे बे पतावा सही तोहरे लेका पागल स्टेचू तोरा के जलेबी रखले हऊ स्टेचू हटे लखले ना बा मछी ना बा अरे भोसड़ी मूर्ति स्टेचू त कैसे छीन ली हावे देवता पितल बा तू ही जाए कर बात सुन हमारा के सुने के क्यों रे अरे वो स्टेचू कोई अरे भोसड़ी तोर जलेबी खुद खइले को भुलाए लोग पूरा नहीं एगो खइते बानी लचलावत ले रे खान डाल के गतर भातार अपन मेहरारू के मूर्ति बनाई नारी तोन के समझाओ सब प्यास लागे चल दिखा दी चल अगर झूठ बात होई मंगाला इनके पसार के वही जे मार अगर सच बात होई मंगा इनकर बेल काट के इनका हाथ में दलाई चल बाप रे बाप ए पतवा चली गईलू छोड़ के घर दुआर में सुना सुना रहा था देखा घर परिवार पे ऐसा ही प्यार दुलार बनौले रहिए सुखी सुखी रखिया ए बिजुलिया माता बड़ा देही पोसेन तुम्हारे ले ई लड़की ही यो भाई बोलते जवाली करें तुम्हारे ले ई लड़की ही यो भाई बोलते जवा करें तुम्हारे ले तोहरो के भोसड़ी हम कह देते एक बार कमेंट कह देनी कि ना लो पम तो बस ना लो तोरा के कहता खेत रोपे के तू लिया जब लेके जाता है भुला गल छिनरी भुला गइल कहां जातड़ी की हमनी के लिया कहां जातड़ी हम के बता तू जानो लेके तो हम चाहते तू लेके जाते रे गति तोर जलेबी के खइला हो माई अरे बिजुरी आंख दबी रारी गति आ खा गइल जे हो बिजुलिया माई भले पतो हो रहलू गांव के लेकिन अब माई न बन गइल बाड़ू माई भाई सामान खा जंगन ये कइले बा तो ये करे बिया हमारा तो बुझात
खा के फेंक फाक दे हालू। अरे छिनारी तू जलेबिया जिलेबी खैली हां देख बबुआ आइल होइल देखे में जिलेबी हाथा से गिर गइल बा। गिरल बारे पत्थर काटी आ तो है का हो है कहां से जलेबी आ गइल? आ रोपनी खेत में कितना जिलेबी दे सका 2-4 किलो दे दे ठुसलो खइबे ना करी ऊ प्रतिमा हो प्रतिमा बनावल कौन पलती ममा हियो बिनैया वाली कौन हियो रे रारी मूर्ति अपन देख रानी का नाम फगुनिया रहे ठीक आ ई जे जात रहे रोप के अपन घरे आ ई जे तड़तड़ा के बुझी मरस के ऐठा गइल ओ करे याद में एकर मरत एकर बना दे प्रतिमा मूर्ति भोसरी पमीरा ना खाइबू आई देखा था मुंह में लागल बा कि नहीं लागल बा मुंह में तोरा लोकता हमर खा लेलू जलेबी आ नहीं पूछ के जाए हम काय कोइलस हम दिवाओ जिंदगी बीत जाए बोली हां स्पाइचू केवन स्पाइचू अरे छिनरी स्टैचू ना स्टैचू रानी ना बोली ए मूर्ति ना रुक रहा तू घती तारा स्पाइचू में जान बस जाई तो घरना ना कातिला रे चल घरे घर चल चल घर चल चल घरे घरे चलाई ना गोल लागल बिजली हमर खा ले आला का खा ले जबेलिया ओए तनी मर्यादा में बतियाव तमीज से ठीक ना। ई जिलेबी खाई हो बिजलिया माई है तोर माई के मुंह पर का लागल बा देख तो का लागल का लागल बा तू ले पेड़ सकेली खिया सकेली चलत का जा हो कहतिया बबुआ के हम जात रहनी है कने जिलेबी खइबू त ई खा गल बता ई खइयो जलेबी कबो एक दिन बाद देखनी एकरा से बाजत रहे हई तनी देख त लोहा का ना तनी मार तो ओकरा के मार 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 लग शुरू बुसुरु मरवाबो तोरा मर तो कैसे उ खाई लोहा तोरा देह में जान बा तनी उठा के तनी हिला दे तो ओके हम पहले देखले चासा मा के गिरल बा हम पहले देखल बानी तो ले बाबू त पागल ओकरा संग का लागल बड़ा हमरा कह त घरे जाए के ओकरा के संग में कह त घरे हम आटा समा का पर पकी इनकरा संगे तू घरे जा के करा सगे इनकरा ओ संगे मगर के नहीं हम जलेबी ना अरे मांगाला नटिया मांगाला रे मेहर के समझा दो जाए नहीं बाबूजी घोले नहीं घटी आ बारह सौ के लेके दबोचे लगे से दोनों गोरा अच्छा त ई तोर मानना बाटे कि ई तोर जिलेबी खइले बा ना हां तनी साइड में चले तो देखा जाता एकरा संगे का करता अरे आओ तो तनी ने अरे उ पागल हो आओ तू ना खले हो तो हो जलस रे बाबू अरे आओ रे तू ना कर ना होए पत्थर बोले लागा पत्थर हंसने लागा अरे आओ रे मत का गतिया ससुई आवा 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 का भई तू ना होता तबे हंसत रहे मुआई देबा हो आदमी रे त ठाई दे कर कपड़ा तो है कतिया मां के लौकतिया मां के जल हिला त तनको हिलाता तो ई तनी हिला के देखा ई हिली इनका तो जेबी देख हिलावत तनी माई हो बाप तोर जेबी सी से जवानी ना करवानी कई है कहना तोर माई के मंगला वाली अरे मंगला के रखल की तू मेन बाहर में लेके फेंक देलू आई गो बाबू और मुआई दे बहुत सा कहत एक जलेबिया खा गइल ई नतिया राम लाला मार के बिजली से रोज आके ओकर छेड़ खानी मन बनत हो छेड़ खा से मरा आई जी कितना हमरा दुख लागत रहा ना इंसान देगा के मूर्तिया आई माले बड़ा खिलवाड़ी बिया रे फिर पतो तू आगुलो जी और बाबू हम अपन आंखें देखले बाबा मार तो रे दुनिया जानी को भूत पिचास का साया बा तो को भूत पिचास का साया हो गइल बा हिल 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 रीना गोलबाब कही मोट का झूठो को नाटक में कहा था कि नहीं के लत घाती आवा ए छिनार तू पीट पट के रख दे बचावे खातिर बगली पत्तो के बच्चा हमारा के मत मारे भोसड़ी
पता नहीं आगे जाके मूर्तियां उठा के फेंक दिले बिया बाहा में ले जाके अब मुड़ी अलग कर दिले बाह अलग कर दिले जांग अलग कर दिले बिया हैं कितना मेहनत से बनावल गई रहे मूर्ति के माफी माफी चाचा तो ओकरा पे तू हो गेल खड़ा हां